ওরে শ্যামে কালিয়া তোমার লাগিয়া হইলাম আমি কুল বিনাশী। ওরে শ্যামে কালিয়া তোমার লাগিয়া হইলাম আমি কুল বিনাশী। হরি বল বলো বলো জয় জয় গুরু প্রেমানন্দে আনন্দ। হরি বল হরি বল হরিয়া পাগল আমার নিয়ে গেল সকল। হরিয়া পাগল আমার নিয়ে গেল সকল বাজায়া তোমার বাসের বাসি। বাজায়া তোমার বাসের বাসি। ওরে শ্যামে কালিয়া তোমার লাগিয়া হইলাম আমি কুল বিনাশী। মাতা পিতার ত্রয়োদশ ক্ষেত্র ক্ষেত্র কবির বিনোদন অর্জুন অকৃত্রিম পুরো সঞ্চয় সত্যম সত্যম যেন জ্ঞান তোকে শুভ। হরে কৃষ্ণ হরে কৃষ্ণ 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 হরে হরে রাম হরে রাম হরে হরে। ইদম শরীরং তন্ত্রেণ জীবনীতি অবিদয়তে। ইদম পেতুং কাহো সত্যজিত। হরে কৃষ্ণ হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম হরে রাম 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 হরে হরে। সত্যনাথ অতিমন্তি সর্বক্ষেত্র শূন্যত আত্মজ্ঞান মত মম। হরে কৃষ্ণ হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম হরে রাম ওম শত বিকারে যত্রে ওমে সজত প্রদক্ষণ তত শুভ সুন্দর হরিব ঈশবি ভোদিকি তম ছন্দ পিতা। আমি ব্রহ্মসূত্র প্রদচ্চৈব হেতমত কবিবিনিশ্চিত মহাভূতানি অহংকারং বুদ্ধি অব্যক্তমেব
ইন্দ্রিয়াণি দশতমতম পঞ্চচৈত্যগতম ওম নমো ভগবতে বাসুদেবায় ওম নমো ভগবতে বাসুদেবায় ওম নমো ভগবতে বাসুদেবায় অমিত্যদশতমতম সংগতচনাকৃতি তৎসত্যবিষমাসরং সবিকার উদরতম জ্ঞানামৃতদম্বরতম অহিংসত্যর্জমম ইন্দ্রিয়র্থেষু অহংকারং এব চরং জন্ম মৃত্যুচরবে দুঃখদর্শনম অসত্যম অসুখে ইষ্ট অনিষ্ট प्रवक्ष्यामि यत् ज्ञातं मृतमस्मैते अनवीद परमं ब्रह्म यत् सतं असतं पुष्टेत सर्वलोकं त्वनिपदगतं मम सर्वदा अक्षुशिरोमो ज्ञान पशु इंद्रियाणं विसर्जनं आमसक्तं सर्वसमयं ओम आचारं चिरमत्तम ओम सुप्तं तद अविष्करं गोविंद बल हरि गोपाल बल गोविंद बल हरि गोपाल बल राधर मन हरि मोकल ज्योति अपित ज्योतितमस परमोच्चते ओम ज्ञानं ध्याय ज्ञानक्रम विदे सर्वस्य अधिष्ठितम् इति क्षत्रं तथा ज्ञानं ध्यायं च भक्तं समाचतं यामतपतनं यायं विजयनं मातपपयपतेते ओम प्रकृति पुरुषं चैव विधि अनादिकविदं विकरं च गुणं सहैव विद्यके प्रकृत संभवम् हमें करयं करणं कर्मयेति इत प्रकृतिस्तयेति पुरुषत्वक दुकानं भक्तैतरुत पुरुष प्रकृतस्ति भगवते प्रकृतजनकं हमें करानं करसंग असतचरितं नासि ओम अनुचन्तयत वर्तं भक्तमहेश्वरम् ओम परमात्मने जयकं महेनो शिवपुरुषः पुरुषं प्रकृतिने चतुरतु ओम सर्वत वर्तमानयति स्वयपयोगे जानयति ज्ञानोन्मत्तमनिं पश्यन्ति पश्यतत्मानं संसार सागर
सत्यक्षत्रगतोदनायाते ताते विद्धि पारदर्शनं अवश्यम सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तः पूर्णस्य विनश्यतु स विनश्यन्तं न पश्यत् स पश्यत् अनन्तायं कर्माणं तत्कारणगते प्रकृतिं परमानि व्योममनमे सर्वस्य ओमिय पश्यति ततमनतिं तत्तरवशपश्चिमो ओमिजय तत्पतपादं स्तपन पश्यतं विस्तरग ब्रह्म संपदित ततं अनारिण निर्गणात् परमात्मानात्मानय शरीरं देवं पंतयं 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 निपते तदा भागाय तस्ततं ओम सर्वस्य आत्मनगनोपलब्धते यथा अभिजयने सगल संगरमकरवे अवसर्वं सत्यगततमनस्सनं प्रकाशयति भारतं सत्वं सत्तद्वयं अमृतत्वं महाभारत श्रीमद् भगवते गीतासु उपनिषत्सु ब्रह्म विद्यायां जगत्शास्त्रे श्रीकृष्ण अर्जुन संवादे त्रयोदश